Nanti kuyuk bunga kuyuk nak pilih, dorong tadi bunga pilih, awalin dorong bunga. Nuku to kuyuk kenapa pilih? Toris bunga. Guru tadi bunga. Bisa kayak gitu? Nunggu tuh dua mau nggak? Jatuh puna ini akhirnya bulat cipah aja bulat cipah itu bintang maria tiya jambul kaya kaya bintang perasaan maria orang tua jangan tuh kaya puna darah itu seta apa beri puna jangan kaya dah antipi ya abang dah antipu hui na dah antipu juga ada attitude change tau apa berada apa berada di tuh apa berada dia jadi dia apa puna sebut kaya tau jauh dia tau apa berada tak और की क्या बाल बढ़ाता है तो मैं बढ़ाए क्या से नहीं ऐसे बोले बोले करते तो बाप को बढ़ाते क्या दिया अत्यंत लेकिन अलग पे कुछ नहीं ऐड लेकिन वो जहाँ भांति की नहीं है तो बाप बिना बढ़ाने का तो कोई ऐड आप ना ते आप मुझे देखे ऐड करें तो वहाँ से एडे लेकिन आलोक में जैसा है निजेल में मिलेगा अब उसका काम तो बड़ा करता है ना ये और हो गया दोनों सुधरने में चला उसका काम हो गया उसका काम बड़ा था उसका काम वो बन गया वो पढ़ा बहुत नरक के पाले मारा मारा जबकि बहुत चेतन नरक अगर मोहन तो अपुन लेकिन तो पता है मोहन बड़ा बहुत क्या है तो जहाँ बड़ा है जहाँ फाउंडेशन को मिला तो ऑल चिकी का अलग फाउंडेशन था ऑल चिकी देन ऑल इन काम को अब इतना आउटडोर जो कम था तो तेरी वो तो आपको तेरी जो तो टेंथ में पढ़ा है तो आपको तेरा बहुत इंग्लिश का इंग्लिश बहुत है तो मुश्किल बहुत है तो इंग्लिश तो हाँ समझ गया आपको आपको आपके को तो सामने के व्यक्ति को पढ़ा है तो तेरी लेकिन दिन रहे जहाँ कथा ना वो आपको कौन मिले तो जो तो कम जानता है ना कि तो आपके के व्यक्ति ना तो नहीं लेना तेरी का बिलिंग चलाने पड़े और चिकी तो बहुत खास बात है टारगेट फीस ठीक अकाउंट देने में भी आर सी में वहाँ कितनी चिकी का कितनी चिकी तेरी लेकर चीज़ आप बम कुछ के लेकर बम परसों लेकर तो बैठा और तो तब के आवर इन विदर्भ के दो आवर हम और साथ में आवर इन विदर्भ के साथ में हम को आज ऊपर कहीं ना होगी ठीक है अब आवर ये तो नहीं आया और पढ़ा पढ़ तो उनको को मैं कहा तेरी नोटे तेरे करते मनाम जुग रही है तेरी कपो मैंने रे कतम छाड़ो मनाम जुग रही है कतम हम को विदर्भ बना है अब मतलब और पढ़ा तो कुछ बोल जहाँ को पढ़ाते जिनका उजे Kalau kita orang Olo me, Olo me, Olo, mungkin kita Olo kanoma.
हम जहां पढ़ा करना वहां सावित्री आप भी मना रहे हैं धो किया कथा लुटी तुम सब किया सीधा सीधी कथा कथा धो किया पतले थे कागज कलम का मिला आप अंकल गीति का तो वही पढ़ा करते तो मतलब उधर तो जहां लगा गीति को अंकल उठा के गीति चला गए तो और तो जब भी चलाया ना हम तो पढ़ा और पढ़ा तो जब भी चलाया और तो बैंक अकाउंट का पढ़ा में जहां पढ़ा किया रिटन कंटेंट पढ़ा में इंग्लिश तो होता है उधर उड़े तो होगा हिंदी तो होगा जहां तक होगा ओना और पढ़ा बुझो में ये देखिए बुझो ना के ओ लगा बुझो क्या इंग्लिश की जो का डिक्शनरी तो क्लिक करता दो जाओ में और डिक्शनरी पढ़ा कर बना रहे मीनिंग पन जाए किंतु कम से कम जहां और का अपना बुझो की चेष्टा है ना बुझो की आप जहां बुझो है ना हम पता है और मिल दिन से विक्टम पेज के पढ़ा पर भगी सही पढ़ा पर एकदम के पढ़ा मिल दिन से विक्टम पेज में बुझो में था हफ्ता के साथ पेज में बुझो बिचारा दिन पे जो दृष्टि पे जो पढ़ा हुआ भी है ना दृष्टि का दृष्टि लोग को या तो दृष्टि मार के ऐसा निर्सन ना हो गया था 365 दिन हो गया तो मैं उसे मार के यार कोई 90% हम भैया से मार के अतः बुझो क्या कथा बुझो हो कथा बांग बुझो लेकर ना हो गया फंडामेंटल क्लियर के कला पढ़ो तय समय छात्र को इन लिया लेकिन कहनी का सार लेगा तो कहनी का नहीं आप कहनी का क्या बुझो अबे नुआ कथा के उधर उधर तो मिलते हैं कि जन्म का तो साथ वहाँ कर रहे तो कुन कथा सारे ले किया तो कुन कथा कल कर अरे क्या तुमने बोला सारे ले किया बोला वही क्यों नहीं अपना क्यों करा उन्हें पता है सर ये तो पतंग क्यों करें सर नुआ तो तुरंत फिर ना तो पढ़ लेंगे तो कुन कथा गुरुगुम के तीन ना आज का कथा है ना चिकी कथा मारांग गुरु कथा उनका बुरे सबके कथा जंगल कथा लेकिन लेकिन कथा बोल रही का सर ওরা যদি আমি যদি থক কে সব বাম ইহে দিব করে না তুমি জানো কথা বলা আমার বুঝো মে কথা তো পাঠ করে নিবি না বুঝো কথা কে লাচার হবে না পাঠ করে নিবি সিম্পল আর কথা বাম বুঝো কেন তুমি মুখস্থ হই মুখস্থ হই মুখস্থ না তেহ মানে নিয়া মানে এন্ড্রয়েড করে পাঠ করে নিবি মুখস্থ পাঠ করে কিন্তু যদি আমি ফান্ডামেন্টাল জিনিস পড়াইগা इनका तो हमको जीवन भर तो हमको बाम होगी सिंपल था जब सुधर करना था तो पढ़ा पे अरे ये कौन सा है जब कर गाया पढ़ा पे बिल्कुल पे पढ़ा ये कौन सा है मतलब हम पढ़ा पे अब सिस्टम क्या है यार भगवान ने तो ओलो में भगवान ने तो महापौर में आयोग ने तो ओलो में तो ओलो या तो दोस्त तो पढ़ा मतलब है चलो ठीक है अब वो दिन जो लेयर पे नहीं तो आप उनका सिर्फ ओलो पर भगवान को भगवान आगे तो कर अब हमारा उन दिन बुला कम ले जाना हमारा करा मिला तो नाल को हम जगह के अलग चुमें लेगा हम क्या काम रोड को खर्चा करके रोड और सरें तहनमा लक्ष्य सरें तहनमा इतल के सरें तहनमा ठीक ना मोचार के दो कुछ तेह ही बोला के जिदी पे तेह ही लिया पे करा जिदी नोगा कथा लिया तो उधर दो का जिदी आपने तो उधर दो या आपे कुना जोतो कुना सोरेस फोड़ दो आपने तीन बार करा आपे को पांते किया ले मो आकरे नल करता है मिक्टर मो यो पहले चुप के ट्राई करते तो चूत थे ना यह करते गुजू दबी अच्छे गुजू थे ना हड़े धीरे ना दबी क्या कथा मटे है ना हड़ा बाबा ने मारे जब कथा मटे थे ना बंगा बोल दिन थे वहाँ बंगा हुई है नौके बंगा हुई है जहाँ तो नहीं बंगा बोल कथा है ना कारा बंगा जहाँ तो नहीं कहे ना जो तो बंगा बोल क्या कथा मटे थे तो लेदर लगा पड़ गया चिदा कुछ के चिदा कोने आजकल तो बुरा तुमसे तो पाते तो लेदर है तो कहीं लेकर नहीं कि जहर आयो जहर डाले तो मैं तो इरा करो पूरी हेला कर तो किदा अपरा को गिरेगा किदा आयो अपरा को तो आधा गया नहीं तो अपरा नहीं निकला नहीं तो आधा गया ना तो किदा अपरा को मैं सिंपल कर बाबा को तो दूसरे बुली को को बुली दे रहा था जो क्या तो अरे ना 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 सदा कर नहीं लेकिन कर नहीं ले रहा सदा कर लेकिन लेकिन कर सदा बोला ये लोग को आपको शरीर भी कमी कर सकते हो लेकिन तो बाप को तो बापू बड़ा है तो बाइक मिल गया मेल बुका मतलब मेल के
আর বড়ায়া টিকে পর তো বড়ায়া বুঝল কি আছে আবে তুমি বড়ায়া কি দা আর আকে আপে 800 রুপে ক্লাস আপ ওনা নিতুল তো কম সে কম দিন ফেল হলো না যত হলো কি আপ সোসাইটি কি ফেল করে খ্রিস্টান তো রবিবার লোক যত কমি কো চালাও করতে হ্যাঁ ধান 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 কি আর তো হয় দেখা গেল তেল বলবার লোক সেটা আমি মুসলমান তো ফ্রাইডে হলো শুক্রবার হলো বড়া কো ধার অপচিত অঙ্ক পুরি মুসি কে হক করে আল্লাহ আল্লাহ কমে না আল্লাহ রে অর্থ করতে বক করা কিন্তু আবো বন্ধ কিন্তু আপনি গলি গুলো না পাস কি দিন না সরকার কাট পাঠানো তার কাছে কোন কি কি আল্লাহ আল্লাহ বিনে তো আল্লাহ ও কাল করে বক করা আপনি বক করা কিন্তু আবো বন্ধ ঠিক আছে उनको तो चेक चेक बंगाते अलग ही लेते हैं सिर्फ वाले एक ऐसे ही बंगा उनको मां थर्ड से फोर्थ कैटेगरी में बंगा बंगाते हैं उनको मां मुंगा रखा हो जाता है ये अगली लेके आते हैं बाको बुझो क्या ना तेरे लिए क्या कोई लोग बंगा तो कोई बंगा के लिए धर्म का लेके बंगा के लिए और इन धर्म बंगा তবু বুঝো কি আবে তো নুকু তো ধুরম বঙ্গা হিন্দু কত মন্দির ইয়া বেন সাউদি বেন হিন্দু কত কার কমি খেলো আ মন্দির রে কমি খেলো আ মুসলিম কত মসজিদ রে খ্রিস্টান কত চার্চ রে আর নুকু ইয়া কত নানক গুরু নানক কত যাই গুরু কত কথা বলতাম তো শিখ কো পাঞ্জাবি उनको तो गुरुद्वार में ओके गुरुद्वार रे उनको सीख को दो आप उनको ये को किचन को तो तेरे अर्थात धर्म रे मंगा गुरु जहां धर्म जहां लेके को मना बापा है तो उनको तो जो तो परिश्रम हो जहां जहां बोली को होले यदि विकटल धर्म मना बता रहे ना को इनखान को विकटनवा उनको तो गुरु मंगा उनको को मना बता सो इनखान अब तो যেহেতু সন্না ধর্ম রে নহর না এখান সন্না ধর্ম রে বঙ্গা বড় হর তো ওকার কবি খেলো যত পরিশ্রী নহর আপনার কথা ইমেলে আমার কত নবত্ব করলে তো জাহের কাটে আপনার তো যত পরিশ্রী মুন মু হইয়ে নে হাম মু হইয়ে নে হাসা হইয়ে নে বাঙ্গানে পুরু হইয়ে নে সহেন হইয়ে নে যাহার কি যাহার কিছু বলে যত পরিশ্রী নহর খেলো আপনার ওকারে জাহের রে প্রভু দেখো মেতা ধর্ম ধরি বঙ্গা কে বঙ্গা ধর্ম তরি বঙ্গা এদের পরে যাহা বঙ্গারে তো গেলবার পরিস বাগান আপন পরিস না গেরে হ উনকু তো পরিস বঙ্গা নিতুনতে অপানি কুনতে কম দেন মা কুন আপকে লু কে আপকে বঙ্গা তো তো জিতু মাতা কর পরিস বঙ্গা কি জি বঙ্গা পরিস বঙ্গা অর্থাৎ মনু কত মিথেন কো বঙ্গা হেমরম কো অর মিথেন কো বঙ্গা হাসদা কো মিথেন কো বঙ্গা গুরু কো মিথেন কো বঙ্গা অর্থাৎ যাহা যাহা পরিস রে আকো যাহা মিথেন কার দিন হড় না কো আপন কা মিথেন সেবারে হড় না কো उनको तो परिस बंगा को मेटा हुआ इन तरह मिल को करो गुरु तरी बंगा गुरु तरी बंगा तो ओको जहां ज्ञान होय बंगा जहां पर के बहुत दार अर्थात अपनी बहुत उनको को उनको काम हो उनको तो बंगा को सिने बंगा को उनको हुई हुआ और बंगा तो ओना बंगा की तुम से उनको तो मंदिर रूप और उनको हुए दार है ओना तय उनको हुई बना कि अपना बंगा जहां नौ धरती रे जाना मतलब গিরে কোনা আধারে বড় করতে নম্বর করতে উনকো তো কোন দুটি বলা তো আলো বলো কো পাবো কই দেখা না উনকো আপো আপনা মনে দেখা তো আপো মায়ে তো কিনা তাই নিউ কোনা তো জীবিত বলা জীবিত বলা তো যায় আপো মন দিক করে এটা কো আপো মো মিলিত মিলিত যায় জীবিত না তো উনকো মিলিত মিলিত মুঙ্গা রাং গিয়া তো নিউ মুঙ্গা রাং গিয়া তো আপনা তো উনকো জীবিত বলা এটা কো যেমন আয়া বাবা কো কোন মন কোন মুড়ি কো উনকো তো জীবিত না তো উনকো তো উনকো মুঙ্গা রাং গিয়া আপো মনা লক্ষ্য কেন আপাতত আমি লজিক করলাম মনে থাকে আপন গঙ্গা এনা কথা না ওনা হিসাবতে আপাতত
bumi yang satu jahat kalau melihat bahwa Tuhan mengatakan bumi dan kalau apa itu berbeda aku tuh jangan sibuk berbeda ya untuk tuh dia tuh jangan ngerti tuh wajah karena itu apa tuh yang mengatakan aku unang kok ya unku unang mit bar ke un unang kok yang mengatakan ini sebaliknya mengatakan itu mengatakan kayak untuk tuh unang barang kok bawa apa tuh nunggu tuh mau bunyi orang tadi tuh mengatakan hidup kok dia mengatakan aku hidup ya jangan itu kecuali yang entah yang mulai itu makan kulit itu alam budi itu kau jelas karena ini kau kau sering kia kau bunga kia kau cerah kia kau atau kau kau juga kau cinta mati atau ini tuh apa kau coba kia kau kan tapi ini tuh kau cerah lagi itu kau muncul itu kau pelaku kau hampir lagi itu kau bunga kata tuh bunga itu kau muncul kau jadi apa kau kau bunga kau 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 sering kia jadi kau bunga kia kau kau ini atau nomor nomor bunga kau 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 apa tuh orang tuh ngomong cerita, apa ngomong lagi, ngomong lagi dia, ngomong lagi dia apa ngomong dia, bukan? Lo dorong dia, lo polis ngomong, cah polis apa ini yang mau apa nanti yang aku ngomong apa? Jauh kan ngomong polis bikin ngomong, turun polis ngomong jauh bikin ngomong, padahal kan biasa apa padahal, ini saya mau tanya guru tadi, anda kalau ngomong polis ini ngomong, itu tuh guru tadi ngomong apa? Nanti guru tadi tuh jauh kan polis ngomong ngomong apa? Ini aku yang apa lah untuk dia ngomong apa? Apa nak bina kata? Apa orang mengatakan ini? Itu tidak betul. Orang ni ibu bunga bunga tadi apa tu? Lupa hukum esok bangun malam aku. Aku tu ikan. Ibu apa orang tu jadi bunga bunga tadi tu? Menteri tu tiada kasih dulu. Aku tidak apa orang. Ini tu apa orang yang katanya? Ini tu komen di kata lekar. Ini tu apa orang dia? Ikan. Ini tu apa yang kita ni mana? Dia tu nak guru tadi. Bunga. Ini dia apa balik balik kahaya kan? Guru tadi dari ketik apalah mengenai kita mungkin apalah mau ke jahat itu jangan mau tuh untuk itu guru tidak bertanya dari tidak bertanya lah entah untuk itu guru tadi kan jadi ay guru tadi mungkin guru tadi itu mengenai kita entah tuh untuk jangan kita tuh mitu ya orang siapa juga untuk puasa kalau punya lagi puasa lah orang tuh nah orang guru tadi itu kan untuk mengenai orang tuh orang itu untuk mengenai itu kan itu kan kata apa tuh mulai tuh kalian mengenai ini boleh kan apa mau mengenai apa tuh nak apa apa tuh nunggu ke bawah cintu nggak tuh apa bukir pun tahan aja kan ini yang tahu kan awas apa awal nama awas putri kalau kan saya beli duit kan saya lihatnya tuh mana awal awal tuh apa awal putri kan awas gitu aja kelas sisi kalau kan nama awas putri ini aja kan awas apa mana itu mah cekri kan aku doktor lecturer profesor pun gitu aja kan awas putri paham kan mau tuh nyamuk akhir nyamuk aku beli tuh aja aku please sih, dia nyamuk, itu mah nyamuk kan. Nek kalau orang profesor orang ayah saudara punya sering buat orang enak orang itu beli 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 kan ayah sering kusen nyamuk kan. Di kok mungkin itu kan dia mau dia kerap untuk awal sih kita orang kata dia mau mana itu santer itu orang kata dia mau ayah sih nyamuk kan. Di kok mungkin. Apa itu question? Apa bapa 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 apakah itu pelajaran pelajaran kelas kerja mana tu ini ini berada itu mana itu kelas itu nama itu berapa kelas ini ini mana ini kita ni ada ini dah ada bujur ada semua lagi mungkin dua yang ada kelas itu asal asal apa awal tu bujur tu dinner dinner pergi tu kan dalam dinner dinner macam mana ni tu jadi orang tu dia kata dinner orang kerja orang kata mungkin begitu ini ni kan lebih kata lah mungkin orang apa jadi semua jenis ke apa jadi sulit agar ke semua lekan kata yang mana ni apa di sini dah hui ke ni apa di sana Bihar Bengal Jharkhand asa bodoh dah hui ke tapi apa ni apa kerana kamu hui mana apa dah mulu bang dia apa orang sulit ke tempat ni apa apa kau ni kan tu je boleh kan ini kalau kita marah marah tapi dia marah marah macam apa kalau kau ke kau jangan kau tu cuma itu jadi, mereka dukung kat dia, awal dah tu jangan kalah, ini ada apa sih? Awal tu orang tu ni jangan macam ni agak macam ni apa?
আর যাই ওনা জিনিস উহের কাম তো আপনার আগে করবো এটা কাজ আর এখানে কিংবা রায়নপুরি ক্লাস কোথায় কিন্তু রায়নপুরি জানে রায়নপুরি ক্লাস আছে কিন্তু ঝাপনে আপনি থেকে তো কাদের বন্যা তো করবো যতকে আবেদন করতে হবে দেখলাম তুই লেট করতে সবটা সামান মানে করতে দিই বাবা কেন যাই ধর্ম সঠিক আছে কে বাপলা যাহা কেই মানে জাপাতে পড়া কোন তুমি বিবি মানে ওরে মাত্র বলে না বলে তো উনি তো ধরম সকি হবে বাবা লাগে সুরে আগে যে তুমি তো আমাকে পাই যাহার ধরম কাতে সিটি কাতে সেল জড়তা দা বহু কাছে সিটি কাতে জাপাতে শাসন না দা মানে যাহার শাসন না তো বাবা লাগে না মানে অনুপসা সামনে গিয়ে যাহার শাসন কাতে বাবা বলা কেন তো জড়তা বলা করবে জীবন আর উনি কিন্তু কথা কথা না দেখুন কথা না তো বড় বড় কিলো কিলো দিয়ে করা আমার কথা নিন পাক যদি সেগুন সব যদি গালব করা তাহলে বাপলা আপনি নিন ফিরে যাবে সেগুন সব যদি আপনি সার সাবুনতে সার সাবুন কাতে বাপলা আপনি আপে কে বাপ তো বাপ মনে মনে তো তো বল আলো মনে মনে তো বল মানে তো পায় না জানতে নি ঠিক আছে উজুর পেজের অগিন কাটা বাড়িয়া পলি আনা পড়া না পড়া তালার তো বলতে বালান সেদিন তো কাটা দিলা না সার সেগুন তো সাবো দেখতে না হর্ম হবে এলে কো হবে সার সেগুন তো কো কো সব আর চুপ হয় আমার সার সেগুন লেখা আমি কেই গতি চা ইনসান না সার সব রং কাটা করা নিয়ে রাখছে না আলো মেন লোক মেরা সার সেগুন না সার সেগুন বা কসর আসা তো না কিন্তু সার সেগুন কো হবে আর হর্ম হবে সার করা না সার গে কইছে আমাকে কি সেগুন ও আগে তো আরে কি না তুমি তো সিরিয়াস সেগুন করা কি এটা আর তো চালো বাড়ায়া উনি সেগুন উনি সবুন কেন উনি জীবন বড় না তো কম সে কম বুঝি যাই কই যে কথা আছে তিস করে আল্লাহ কে দেব যদি হল ওই বেতে বল বুঝি অসব ভাই এ তো কাজ বুঝি যা বুঝি কে আছে বাবা বুঝি তো কা কমি তে হস্তি বুঝি তো সবুন তো বুঝি না আর আর ওখানে ইনো নো বউই না আলো কাজ দেয়
Adi demi ada tok nak demi berarti demi demi peraku. Kita, kita, saya, emang ada kamu, kamu ada. Kita, bukan bentuk adi demi apa bentuk bentuk kamu. Kalau itu ada, itu orang demi tidak keluar. Orang itu pun. Apa demi puluh? Kita beli lah.